दुःखं अरियसच्चं जातिपि दुःखा जरापि दुःखा अप्पियेहि संपयोगो दुःखो। श्री सुमंगल विहार लुकुसिया न्ह्यब्वया बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः ऐपस्सिक प्रत्येक हप्ताया आइतबार, सोमबार सुथसिया 5:30 बजे निसें 6:30 बजे तक। हाकनं मंगलबार, बुधबार, बिहिबार व शुक्रबार न्हिनेसिया 4 बजे निसें 5 बजे तक स्वयेगु ल्वःमंकादी मते। थुगु ज्याझ्वलय् ग्वाहालि यानाः पुण्य सञ्चय यायेगु इच्छुक महानुभावपिन्सं स्वापू तयादिसँ। श्रद्धेय भिक्षु पन्यासार स्थविर, 9841237267। श्रद्धेय भिक्षु पन्यारत्न स्थविर, 9849102941। अमीर शाक्य, 9851026572। बुद्धरत्न शाक्य, 9841651265। सपोर्टेड बाइ तीर्थरत्न बज्राचार्य व अमिताभ बज्राचार्य सपरिवार वनबहाः यल। दिवंगत जिमि जहान धनबहादुर मानन्धरयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः यल। दाता कृष्णदेवी चित्रकार, विनोद चित्रकार, सारा चित्रकार, मेकपिस चित्रकार, ग्वार्को बाफल यल। थुगु धर्मदेशनाया आनुभावं सकल परिवारपिन्त निरोगी जुइमा, नापं मतुपिं सकसित नं सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः मंगल कामना यानाच्वना। थुगु धर्मदेशनाया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुख, शान्त व दीर्घायु नापं निर्वाण लाभ जुइमा धकाः मंगल मैत्री कामना यानाच्वना। दाता परिवार, लुक्षिमान महर्जन, नानीमाया महर्जन, काय् रमेश महर्जन, भौ रमिला महर्जन, म्ह्याय् रमा महर्जन, छय्‌पिं आयाम, लुनिभा व अंशु महर्जन, दुपात यल। थुगु धर्मदेशनाया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुख, शान्त व दीर्घायु जुइमा धकाः मंगल मैत्री कामना यानाच्वना। दाता रत्नकुमारी महर्जन, सिद्धिपुर थसि, विनोद महर्जन, सिद्धिपुर थसि, हाल बेल्जियम। श्री सुमंगल विहार लुक्सिपाखें न्ह्यब्वःगु बुद्ध व बुद्ध धर्म सम्बन्धी ज्याझ्वः ऐपस्सिकसं छलपोल छिकपिन्त जि बुद्धरत्न शाक्यपाखें ज्वजलपा नापं लसकुस यानाच्वना। थुगु ज्याझ्वलय् दकलय् न्हापां श्रद्धेय भिक्षु पन्यारत्न महास्थविरपाखें पञ्चशील प्रदान याना बिज्याःगु दु। छिकपिन्सं नं पञ्चशील ग्रहण यानादीत इनाप यानाच्वना। बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि। दुतियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। दुतियम्पि धम्मं शरणं गच्छामि। दुतियम्पि संघं शरणं गच्छामि। ततियम्पि बुद्धं शरणं गच्छामि। ततियम्पि धम्मं शरणं गच्छामि। ततियम्पि संघं शरणं गच्छामि। शरणागमनं सम्पुन्नं। पाणातिपाता वेरमणी सिक्खापदं समादियामि। अदिन्नादाना वेरमणी सिक्खापदं समादियामि। कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि। मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि। सुरामेरयमज्जपमादट्ठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि। तिसरणेन सद्धिं पञ्चशीलं धम्मं साधुकं सुरक्खितं कत्वा अप्पमादेन सम्पादेथ। एइपसिगु ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु पन्यारत्न महास्थविरपाखें सामूहिक बुद्ध पुजा याका बिज्याःगु दु। छिकपिन्सं नं बुद्ध पुजा यानादीत इनाप यानाच्वना। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। इतिपि सो भगवा अरहं सम्मासम्बुद्धो विज्जाचरणसम्पन्नो सुगतो लोकविदू अनुत्तरो पुरिसधम्मसारथि सत्था देवमनुस्सानं बुद्धो भगवा इति। नमो तस्स सम्मासम्बुद्धस्स। ये च बुद्धा अतीता च, ये च बुद्धा अनागता, पच्चुप्पन्ना च ये बुद्धा, अहं वन्दामि सब्बदा। नात्थि मे सरणं अञ्ञं, बुद्धो मे सरणं वरं। एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमङ्गेन वन्देहं पादपञ्चो वरोत्तमं। बुद्धे यो खलितो दोषो बुद्धो खमतु तं ममं। बुद्धं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। स्वाक्खातो भगवता धम्मो सन्दिट्ठिको अकालिको एहिपस्सिको ओपनयिको पच्चत्तं वेदितब्बो विञ्ञूहीति। नमो तस्स निय्यानिकस्स धम्मस्स। ये च धम्मा अतीता च, ये च धम्मा अनागता, पच्चुप्पन्ना च ये धम्मा, अहं वन्दामि सब्बदा। नात्थि मे सरणं अञ्ञं, धम्मो मे सरणं वरं। एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमङ्गलं। उत्तमङ्गेन वन्देहं धम्मं च द्विविधं वरं। धम्मे यो खलितो दोषो धम्मो खमतु तं ममं। धम्मं जीवितपर्यन्तं सरणं गच्छामि। सुपटिपन्नो भगवतो सावक सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो, न्यायपटिपन्नो भगवतो सावकसंघो, सामीचिपटिपन्नो भगवतो सावकसंघो, यदिदं चत्तारि पुरिसयुगानि अट्ठ पुरिसपुग्गला, एस भगवतो सावकसंघो, आहुनेय्यो पाहुनेय्यो दक्खिणेय्यो अञ्जलिकरणीयो अनुत्तरं पुञ्ञक्खेत्तं लोकस्साति। नमो तस्स अरियपुग्गला महासंघस्स। ये च संघा अतीता च, ये च संघा अनागता, पच्चुप्पन्ना च ये संघा, अहं वन्दामि सब्बदा। नात्थि मे सरणं अञ्ञं, संघो मे सरणं वरं। एतेन सच्चवज्जेन होतु मे जयमंगलं। ओतमंगेन वन्देहं संघञ्च तिविधुत्तमं। संघे यो कलितो दोषो संघो खमतु तं ममं। संघं जीवितपर्यन्तं शरणं गच्छामि। अभिवासेतु नो भन्ते पानीयं उपनामितं। अनुकम्पं उपादाय पटिगण्हातु उत्तमं। अभिवासेतु नो भन्ते खाँचकं उपनामितं। अनुकम्पं उपादाय पटिगण्हातु उत्तमं। अभिवासेतु नो भन्ते फलानि उपनामितं। अनुकम्पं उपादाय पटिगण्हातु उत्तमं। घनसारपदित्तेन दीपेन तमदंसिना। त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं। वण्णगन्धगुणोपेतं एतं कुसुमसन्ततिं। पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरुहे। पूजेमि बुद्धं कुसुमेन येन पुञ्ञेन मेतेन च। पुप्पं विहायाति यथा इदं मे कायो तथा याति विनाशभावं। गन्धसम्भारयुक्तेन धूपेन सुगन्धिना। पूजये पूजनीयानां पूजाभाजनमुत्तमं। वन्दामि चैतियं सब्बं सब्बदानेसु पटिट्ठितं। शारीरिकधातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा। सद्धम्मो लोको होतु सुखी सदा। इमाय बुद्धपूजाय यं पुञ्ञं प्रसूतं मया सब्बन्तं अनुमोदित्वा सब्बेपि दुट्टमानसा पूरेत्वा दानसीलादि सब्बापि दसपारमी पत्वा यथेप्सितं बोधिं पुसन्तु अमृतं पदम्। इमाय धम्मानुधम्मपट्टिपत्तिया बुद्धं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपट्टिपत्तिया धम्मं पूजेमि। इमाय धम्मानुधम्मपट्टिपत्तिया संघं पूजेमि। अद्धा इमाय पट्टिपत्तिया जाति जरा व्याधि मरणं परिमुच्चिस्सामि। इमिना पुञ्ञकम्मेन मा मे बालसमागमो सतं समागमो होतु याव निब्बानपत्तिया। इदं मे पुञ्ञं आसवक्खयावहं होतु। इदं मे पुञ्ञं निब्बानस्स पच्चयो होतु। इदं मे पुञ्ञं सब्बे सत्ता अनुमोदन्तु। साधु, साधु, साधु। यइपसिक ज्याझ्वलय् श्रद्धेय भिक्षु डाक्टर संकिच्च महास्थविरपाखें खुद्दक निकाय अन्तर्गत धम्मपदय् च्वंगु लोकवर्गया न्हय्‌पुपु सूत्रया विषयलय् धर्मदेशना बियाबिज्याःगु दु। थुगु धर्मदेशना छिकपिन्थाय् न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वना, स्वयादिसँ। समन्ता चक्रवालेसु अत्रागच्छन्तु देवता। सद्धम्मं मुनिराजस्स सुणन्तो सग्गमोक्खदं। धम्मस्सवनकालो अयं भदन्ता। नमो तस्स भगवतो अरहतो सम्मासम्बुद्धस्स। जिग्गच्छा परमा रोगा संखारा परमा दुक्खा। एतं ञत्वा यथाभूतं निब्बानं परमं सुखंति। थौंयागु पुन्हि शासनिक रूपं स्वल धाःसां नं अतिकं महत्त्वपूर्णगु पुन्हि खः। अथे हे झी हिन्दू धर्म अनुसारं स्वःसां नं छगू महत्त्वपूर्णगु पुन्हि खः। झी बुद्ध शासन इतिहासया बारे स्वःसां नं अतिकं महत्त्वपूर्णगु छगू पुन्हि खः। झीसं न्यनातयागु दु, वसपोल शाक्यमुनि भगवान बुद्ध स्वकः पटक तक श्रीलंकाय् बिज्याःगु दु धकाः। उकी मध्ये दकलय् न्हापां पटक वसपोल श्रीलंकाय् बिज्याःगु दिं नं थौंयागु पुन्हि दिं खः धकाः चाहिँ उल्लेख जुयाच्वंगु दु। विशेषं महावंश, दीपवंश थें ज्याःगु थ्व ऐतिहासिक, थ्व इतिहास ग्रन्थय् उल्लेख जुयाच्वंगु दु। बुद्धत्व प्राप्त याना कयाः बिज्यानालि गुला दुगु अवस्थाय्, अथवा 9 महिना दुगु अवस्थाय् वसपोलं जटिल धकाः उगु अवस्थाय् दुपिं छम्ह धर्मगुरुपिं हला, गया काश्यप, नदी काश्यप, हला, थुकथं जतिपिं हजार जना, अले दक्वसित नं धर्मावबोध यानाः अथवा चाहिँ धर्मया खँ कनालि वसपोलं अनन्तुं श्रीलंका द्वीपय् महियंगना धयागु थासय् चाहिँ दकलय् न्हापां पटकय् बिज्याःगु खँ इतिहास ग्रन्थय् उल्लेख जुयाच्वंगु दु। अन बिज्यानालि अन च्वंपिं यक्ष नाग गोत्रया मनुष्यपिन्त धर्म देशना यानाः धर्मया बारे बोध याना बिज्याःगु खँ उल्लेख जुयाच्वंगु दु। अय्‌जुयाः उकथं स्वल धाःसां नं थौंयागु थ्व मिलापुन्हि धकाः धयागु अतिकं महत्त्वपूर्णगु पुन्हि खः। थौंयागु दिनय् धर्म देशनाया लागि विषयवस्तुया रूपय् कयाच्वनागु हे धम्मपदय् 15गूगु वर्गया रूपय् उल्लेख जुयाच्वंगु, सुख वर्गय् उल्लेख जुयाच्वंगु न्हय्‌गूगु गाथा। न्हाचः तिनि उल्लेख यानागु खः। जिघत्सा परमा रोगा, संखारा परमा दुक्खा। एतं ञत्वा यथाभूतं निब्बानं परमं सुखं धकाः थ्व गाथालय् उल्लेख जुयाच्वंगु दु। थुकी अर्थया बारे झीसं बिचाः याना स्वल धाःसा, जिघत्सा परमा रोगा, थ्व लोकय् दुगु दकलय् तःधंगु रोग धकाः धयागु न्यय्‌पित्याःगु। न्यय्‌पित्याःगु दकलय् तःधंगु रोग। उथें दकलय् तःधंगु दुःखया रूपय् उल्लेख जुयाच्वंगु संस्कार, पालिं संखार धकाः धाइ। संखार धकाः धयागु दकलय् तःधंगु दुःखया रूपय् उल्लेख जुयाच्वंगु। थुकियात झीसं बांलाक थुइका कायल धाःसा, एतं ञत्वा यथाभूतं, थुकियात झीसं गथे खः उगु अनुसारं हे, गथे दु खः उगु हे अनुसारं यथाभूत धकाः धयागु, अथे उकियात का गथे दु उकी उ आकारं हे। अले बांलाक बोध याना काल धाःसा दकलय् तःधंगु सुख धकाः धयागु निर्वाण खः, निब्बानं परमं सुखं। थुकी आः दकलय् तःधंगु दुःखया बारे नं उल्लेख जुयाच्वंगु दु। दकलय् तःधंगु रोगया बारे नं उल्लेख जुयाच्वंगु दु। नाप नापं दकलय् तःधंगु सुखया बारे नं उल्लेख जुयाच्वंगु दु। दकलय् तःधंगु रोगया बारे उल्लेख जुयाच्वंगु न्यय्‌पित्याःगु। झीसं बिचाः याःसा क्यान्सर ला, किर्मक्सा ला, डायबिटिस ला, कोलेस्टेरोल, अय् ला दकलय् तःधंगु रोग धकाः ला भगवान बुद्धं कनाबिल नं, तर न्यय्‌पित्याःगु दकलय् तःधंगु रोग धकाः। उथें दकलय् तःधंगु दुःख धकाः धयागु थ्व पञ्चस्कन्ध अथवा पञ्च उपादानस्कन्ध स्वरूपी संस्कारयात। अले थुकियात झीसं बांलाक थुइका कायेफत धाःसा दकलय् तःधंगु सुखया रूपय् उल्लेख जुयाच्वंगु निर्वाण लाभ नं कायेगु। अले थ्व गाथा वसपोल शाक्यमुनि भगवान बुद्धं आज्ञा जुया बिज्याःगु हे वसपोल आलवी धयागु थासय् बिज्यानाच्वंगु अवस्थाय्। छन्हु वसपोल शाक्यमुनि भगवान बुद्ध श्रावस्ती जेतवनारामय् च्वना बिज्यानाच्वंगु अवस्थाय् सुथ न्हापनं हे वसपोलया दिनचर्या अनुसारं महाकरुणा समापत्ति ध्यान च्वना बिज्याःगु जुयाच्वन। महाकरुणा समापत्ति ध्यान च्वनेगु धकाः धयागु हे थौं जिं सुइत उद्धार याये, थौं जिं सुइत दुःखं मुक्त जुइगु मार्ग क्यने फु धकाः वसपोलं चाहिँ महाकरुणा चित्त तयाः लोकय् स्वया बिज्याःगु। उकियात महाकरुणा समापत्ति ध्यानय् च्वनेगु धकाः धाइ। थथे महाकरुणा समापत्ति ध्यानय् च्वना बिज्यानाः स्वया बिज्याःगु अवस्थाय् वसपोलयात खनेदतं आलवी च्वंम्ह छम्ह दरिद्रम्ह व्यक्ति। वसपोलं थौं उम्ह व्यक्तियात उद्धार याये फइ धकाः। अय्‌जुयाः व हे अनुसारं वसपोल चीवर पारोपण अथवा बांलाक चीवर पुनाः पात्र नं ज्वनाः वसपोल भिक्षाटनया लागि आलवी धइगु थ्व थाय् स्वयाः चाहिँ श्रावस्तीनिसें बिज्याःगु जुयाच्वन। श्रावस्तीनिसें आलवी तक वनेत 30गू योजन तपाः, 30 योजन तपाः धकाः धाइ। छगू योजन धकाः धइगु गुलि तापाःबलय् 1 योजन धकाः धइगु धर्मय् उल्लेख जुयाच्वंगु अनुसारं 7गू माइल। 1 योजन धकाः धइगु 7गू माइल। अले 30 योजन धकाः धायेबलय् 210 माइल तापाः। उलिमछि तापाक जूसां नं वसपोलं बिज्याना, वसपोल भिक्षाटन बिज्याःगु हे छम्ह दरिद्रम्ह व्यक्तियात उद्धार यायेगु लागि। अन आलबी धइगु थासय् वसपोल लगायत भिक्षु संघपिं बिज्याःगु अवस्थाय् आलबी च्वंपिं श्रद्धालु जनपिन्सं वसपोलयात, वसपोल भिक्षु संघयात स्वागत यानाः भोजनया लागि नं तयार यानाः बन्दोबस्त याःगु, व्यवस्था याःगु जुयाच्वन। अले उबलय् हे व आलबी च्वंम्ह न्हाचः नं उल्लेख याना थें छम्ह दरिद्रम्ह व्यक्ति। व व्यक्तिं नं बिचाः वल कि थौं आलबी वसपोल शास्ता भगवान बुद्ध बिज्याइ धइगु खबर न्यने दत। अय्‌जुयाः थौं वसपोलयाथाय् वनाः दर्शन यानालि बाखं न्यने दःसा ज्यू धइगु मतिइ तयाः छेँनं पिहां वनेत स्वःबलय् चाहिँ छेँ पालय् यानातःम्ह द्वः तं जुयाच्वन। द्वः छम्ह तं। आः द्वः माः वनेमाल, तंम्ह द्वः माः वनेमाःगु जुयाः चाहिँ माः वंवं जंगलय् माः वंबलय् चाहिँ माला हःबलय् न्हिनय् जुइधुंकल। यक्व समय बिते जुइधुंकल। न्हिनय् जुल, वसपोल भगवान बुद्धं नं आलबी बिज्यानालि भोजन नं सिधये धुंकल। भोजन सिधय्‌काः अनुमोदना धर्मदेशना यायेगु लागि निमन्त्रणा वःसां नं भगवान बुद्धं व दरिद्र मनू मथ्यंतले भचा पिहां बिज्यानाच्वंगु जुयाच्वन। व दरिद्र मनू थन थ्यने धुंकाः तिनि बाखं कने धकाः बिचाः यानाः भचा पिहां बिज्यानाच्वंगु जुल। अले व दरिद्र मनुखं नं थः द्वः मालाः छेँय् हयाः तयालि यक्व समय वने धुंकल। अथेसां नं भगवान बुद्धयात छकः वन्दना सां याये। आः बाखं कनेगु टाइम ला मदये धुंकल जुइ। अय्‌जुयाः चाहिँ छकः वन्दना सां याये, दर्शन सां याये धकाः चाहिँ भगवान बुद्ध दु थासय् चाहिँ वःगु जुयाच्वन। तर उगु अवस्थाय् व मनूया चाहिँ तसकं नये पित्याः नं जुयाच्वन। सुथय्‌निसें जंगलय् द्वः माःमाः उखें थुखें जुजुं जुजुं यक्व हे नये पित्याः जुयाच्वन। अले भगवान बुद्धं नं थ्व व्यक्तिया मनया खँ उथें स्वभाव नं बांलाक सीका कयाः बिज्याःगु जुयाच्वन। अय्‌जुयाः चाहिँ व दरिद्र मनू भगवान बुद्धयाथाय् वयाः वन्दना यानाः दर्शन यानाः दनाच्वंगु अवस्थाय् भगवान बुद्धं अन च्वंपिं उपासक उपासिकापिन्के न्यना बिज्यात कि थन नयेगु त्वनेगु छुं बाकि दु ला, दनि ला धकाः। अले नयेगु त्वनेगु यक्व बाकि दनि धकाः धाःबलय् नकतिनि थन थ्यंकः वःम्ह दरिद्र मनूयात न्हापालाक नयेगु त्वनेगु नं ब्यु। झीगु थ्व शासन इतिहासय् स्वल धाःसा भगवान बुद्धं गबलें थज्याःगु खँ उल्लेख मेथाय् यानातःगु धइगु चाहिँ उल्लेख मदु हला। अले थ्व दरिद्र मनू वयेधुन साइत हे भगवान बुद्धं वयात न्हापां ननी नकि धकाः धया बिज्याःगु जुल। वया अनुसारं खाना नकल, आः नये पित्याःगु तन। अले उगु अवस्थाय् भगवान बुद्धं धर्म देशना बिज्याःगु जुल। छाय् वसपोलं न्हापालाक खाना नि नयेगु त्वनेगु नं नके ब्यु हला। आः नये पित्यानाच्वंम्हय्‌सित बाखं कंसां नं न्हाय्‌पनय् दुहां वनी मखु। न्हाय्‌पनय् दुहां वनी मखु, मनय् नं थाइ मखु हला, चित्त एकाग्र जुइ मखु। नये पित्याःगु खः। अय्‌जुयाः चाहिँ न्हापालाक प्वाः निं जाय्‌के माल हला। अले मन एकाग्र जूगु अवस्थाय् वसपोलं धर्म देशना याना बिज्यात। थुगु अवस्थाय् वसपोलं चतुरार्य सत्य बारे धर्म देशना याना बिज्याःगु जुल। व धर्म देशनायात बांलाक न्यनाः मन एकाग्र यानालि बांलाक बाखं न्यंगु कारणं उम्ह व्यक्ति उगु अवस्थाय् स्रोतापन्न फलय् चाहिँ प्रतिष्ठित जुल। अय्‌जुयाः झीसं बाखं न्यनेबलय् नं एकचित्त यानाः बाखं न्यनेमाः हला। उखें थुखें मन छ्वयाः बाखं न्यन धाःसा बाखं बांलाक लुमंका तये फइ मखु, बाखं बांलाक न्यने फइ मखु। अय्‌जुयाः थुगु अवस्थाय् नं झीसं धर्म देशनायात न्यने अवस्थाय् मेमेथाय् मन पिमछ्वसे, मेमेगु खँ लुमंका मच्वंसे, हला, मेमेगु ज्याया बारे बिचाः मयासे, चित्त एकाग्र यानाः बाखं न्यन धाःसा धर्म देशना बांलाक न्यने फइ, बांलाक लुमंका नं तये फइ। चित्त एकाग्र यानाः बाखं न्यनेमाः। अले वसपोल भगवान बुद्ध व दरिद्र मनुष्ययात हला धर्म देशना यानाः स्रोतापन्न फलय् प्रतिष्ठित यानाः हानं श्रावस्ती ल्याहां पिदनाच्वंगु जुल। उगु अवस्थाय् भिक्षुपिं बिचय् खँ जुल कि लँय् ल्याः वयाच्वंच्वं हे थौं भगवान बुद्धं हला गबलें मजूकथं मनूयात न्हापा नकिनी धाल, खाना नं नकि धाल। मेबलय् जूसा गबलें अथे धयाः आज्ञा जुयाबी मज्याः। छाय् अथे यानाः थौं व मनूयात न्हापा ला खाना नं नकि धयाः धयाबिज्याः धकाः चाहिँ ल्यूल्यू वःपिं भिक्षुपिं खँ ल्हानाच्वंगु जुयाच्वन। अले उबलय् हे भगवान बुद्धं चाहिँ भिक्षुपिन्के न्यनाबिज्याःगु जुल। छिपिं छु खँ ल्हानाच्वन थन लँय् वंवं धकाः धाःबलय्, खः भगवान शास्ता, थौं छलपोलपिन्सं दकलय् न्हापां व दरिद्र मनूयात नयेगु त्वनेगु निं ब्यु धकाः धयाबिज्याःगु हे कारणं खँ ल्हानाच्वन धाःबलय् भगवान बुद्धं धयाबिज्यात कि नयेपित्याःगु धइगु दकलय् तःधंगु रोग हला, थ्व लोकय् स्वल धाःसा दकलय् तःधंगु रोग धकाः धइगु नयेपित्याःगु। नयेपित्याःम्हय्सियां मेगु न्ह्यागु हे ज्या नं सफलतापूर्वकं याये फइ मखु, पूवंक याये फइ मखु। अय्‌जुयाः दकलय् न्हापां नयेपित्याःगु निं मदय्‌का छ्वयेमाः। अय्‌जुयाः व दरिद्र व्यक्ति यदि नयेपित्यानाच्वंबलय् यदि बाखं कं जूसा बाखं बांलाक न्यने फइ मखु, धर्मावबोध यानाः काये फइ मखु। अय्‌जुयाः जिं दकलय् न्हापां थौं व व्यक्तियात हला मनूयात नयेगु त्वनेगु निं ब्यु धकाः धयागु खः धकाः उगु अवस्थाय् चाहिँ थ्व गाथा आज्ञा जुयाबिज्याःगु। जिघत्सा परमा रोगा, संखारा परमा दुःखा। एतं ञत्वा यथाभूतं निब्बानं परमं सुखं धकाः उगु अवस्थाय् थ्व गाथा वसपोलं आज्ञा जुयाबिज्याःगु। दकलय् न्हापां उल्लेख जुयाच्वं सकल सत्त्व प्राणीपिन्त माःगु छु ले आहार, खाना हे खः। सब्बे सत्ता आहाराट्ठितिका। दक्व सत्त्व प्राणीपिन्त दकलय् माःगु आहार हे खः ला। अय्‌जुयाः नयेपित्याःयात उपचार धकाः धइगु हे नयेगु, खाना नयेगु ला खः नि ला। व बाहेक मेगु उपचार मरु, मेगु वासः मरु। अय्‌जुयाः चाहिँ झी सकलें विभिन्न प्रकारया ज्या याइगु, धनसम्पत्ति कमय् याइगु, हला? व दक्वं सम्पत्ति दय्‌केगु छगू कारण छु ले? नयेगु लागि नं खः नि ला। नयेगु लागि झीसं याना छगू नयेगु लागि नं खः। अले पुन्यु, वस्त्र दय्‌केगु लागि, वस्त्र पुन्यु लागि, अथे हे बास बांलाक दय्‌केगु लागि हला, झीसं बास गाँस धकाः धाइ नि हला, बास गाँस धकाः। उकिं नं नयेगु बारे उल्लेख जुयाच्वं नि। गाँस धकाः धाःगु छु ले? नयेगु बारे ला खः नि हला। नयेगु च्वन्यु हला, अथे हे पुन्यु वस्त्र, अथे हे झीत बिरामी जुल धाःसा उपचार यायेगु लागि। मुख्य रूपं थ्व प्यता चिज झीत माःगुलिं झीत धनसम्पत्ति माःगु खः नि हला। धिबा कमय् याये माःगु। अय्‌जुयाः चाहिँ झीसं विभिन्न प्रकारया दुःख कष्ट सियाः ज्या याये माःगु, धनसम्पत्ति कमय् याये माःगु धइगु नं छगू नयेपित्याः मदय्‌का छ्वयेगु लागि नं खः ला। गुलिं गुलिंसिनं धाइ, जि थ्व ज्या यानाच्वनागु प्वाःया लागि खः ला। गुलिं गुलिंसिनं मभिं मभिं ज्या यानाः खुया कयाः, खुया कयाः ज्या यानाः छाय् खुया कयाः धाःसा थ्व नयेगु लागि हे खः धकाः नं धाइ ला। प्वाःया लागि हे थ्व खुया कयाः ज्या यानाच्वनागु खः धकाः धाइ हला। न्ह्याथनासां नं झीसं धनसम्पत्ति झीके मुंकेगु याइगु छगू कारण छु ले? नयेगु त्वनेगु लागि नं खः, व अत्यावश्यक कारण दु कारण। अय्‌जुयाः चाहिँ दकलय् तःधंगु रोगया रूपय् भगवान बुद्धं कनाबिज्याःगु दु। थ्व रोग मदय्‌का छ्वयेत झीसं छु यायेमाः? नयेपित्याःया थ्व रोग मदय्‌का छ्वयेत छु यायेमाः ले? गथे जूसा थ्व नयेपित्याःपति मदयावनी। हँ? जन्म मजुइमानि का ला। जन्म हे मजुल धाःसा जक हे हानं नयेपित्याः नं जुइ मखु। जन्म जुइत ला नये माया माली नि ला। त मनुष्य लोकय् नं अथे हे खः, मेमेगु लोकय् नं अथे हे खः। देवलोकय् देवतापिं तक नं आहार कायेमाः। तर देवतापिनि आहार अलग, मेगु हे। हला? देवतापिनि आहार अलग हे, मनुष्यपिनि आहार अलग हे। अथे पशुपंक्षी जनावरपिनि आहार अलग हे। हला? देवतापिनिगु आहार पीतिभक्खो धकाः धाइ। थःके मनय् उत्पन्न जुइगु सन्तोष, खुसी, प्रीति, व हे देवतापिनिगु आहार रूपय् उल्लेख जुयाच्वंगु, गुलिं गुलिं देवतापिनिगु। हला? थुकथं न्ह्याम्हय्सित स्वःसां नं नयेगु धइगु ला माः हे माः। हला? झन नयेपित्याःगु मदय्का छ्वयेत ला झीपिं हानं जन्म हे मजुइमानि का। जन्म जुइ हे झीसं मदय्का छ्वयेमानि। अथे जूसा जक नयेपित्याःगु नं मदयावनी। अय्जुयाः चाहिँ विभिन्न प्रकारया रोगया बारे नं उल्लेख जुयाच्वंगु दु। विशेषं गिरिमानन्द सूत्रय् स्वल धाःसा भगवान बुद्धं देशना बिज्यानातःगु सूत्रय् न्यय्गू प्रकारया रोगया बारे उल्लेख जुयाच्वंगु दु का। झीगु शरीरय् उत्पन्न जुइगु रोग, मानसिक रोगया बारे मखु, विशेष रूपं रोग धाल कि निगू प्रकारया दु। छगू कायिक रोग, मेगु मानसिक रोग। हला? मनय् उत्पन्न जुइगु, मनद्वारा उत्पन्न जुइगु रोगयात मानसिक रोग धकाः धाइ। अथे शरीरय् उत्पन्न जुइगु रोगयात शारीरिक रोग अथवा कायिक रोग। गिरिमानन्द सूत्रय् उल्लेख जुयाच्वंगु न्यय्गू प्रकारया कायिक रोग अथवा शारीरिक रोग। भगवान बुद्धं छगू छगू रोगया बारे बांलाक विस्तृत रूपं कना बिज्यानातःगु। चक्षु रोग, सोत रोग, घान रोग, जिह्वा रोग, हला? काय रोग, शीस रोग, मुख रोग, दन्त रोग, सासो, कासो, पिनासो, दहो, ज्वरो, हला? थुकथं वसपोलं छगू छगू रोगया बारे, मिखाय् उत्पन्न जुइगु रोग, न्हाय्पनय् उत्पन्न जुइगु रोग, अथे हे न्हाय्‌लय् उत्पन्न जुइगु रोग, मेय् उत्पन्न जुइगु रोग, शरीरय् उत्पन्न जुइगु रोग, अथे छ्यनय् उत्पन्न जुइगु रोग, हला, म्हुतुइ उत्पन्न जुइगु रोग, अथे वाय् कारणं उत्पन्न जुइगु रोग, थुकथं वसपोलं रोगया बारे बांलाक विस्तृत रूपं कना बिज्याना यंकु यंकुं हानं धया बिज्याइ कि मुख्य रूपं उत्पन्न जुइगु छु ले? पित्त समुत्थान आबाधा, हला, झीगु थ्व पित्त कुपित जुइगु कारणं उत्पन्न जुइगु रोग चाहिँ आयुर्वेदय् स्वल धाःसा नं अथे उल्लेख जुयाच्वंगु दु नि हला। सेम्ह समुत्थान आबाधा, थ्व कफया कारणं उत्पन्न जुइगु रोग, हला। अथे कम्म विपाकज आबाधा, गुलिं गुलिं रोग दु, कर्मद्वारा हे झीत उत्पन्न जुइगु रोग, न्ह्यागु हे उपचार याःसां नं लंके मफइगु रोग, कम्म विपाकज आबाधा। गुलिं गुलिं रोग दु, मौसमद्वारा उत्पन्न जुइगु रोग, ऋतुपरिणामज आबाधा धकाः वसपोलं कना बिज्यानातःगु। थौंकन्हय् स्वल धाःसा यक्वसित नं सय्‌कं चाःगु मुसु वः, हला, गुलिं गुलिंसित ज्वर नं वयाच्वं। छु कारणं? मौसमया कारणं। सँ चिकुइसं, ख्वाउँइसं, थ्व ख्वाउँगु चिकुगु मौसम कारणं नं रोग उत्पन्न जुइ। तांन्वःबलय् तांन्वःगु कारणं नं रोग उत्पन्न जुइ। वर्षायामय् वा वइगु कारणं नं रोग उत्पन्न जुइ फु ला। थथे ऋतु परिवर्तन जुइगु कारणं उत्पन्न जुइगु ऋतुपरिणामज आबाधा धकाः नं वसपोल भगवानं कना बिज्यानातःगु। उकी हे दुथ्यानाच्वंगु दु कि जिघांसा पिपासा शीतं उष्णं, थुकथं नं रोगया बारे उल्लेख याना बिज्यानातःगु। थ्व न्यय्‌गू प्रकारया रोगय् छगू रोगया बारे नं वसपोलं कना बिज्यानातःगु, जिघांसा, नयेपित्याःगु धइगु नं छगू रोगया बारे। प्याः चाइगु धइगु, लः त्वनेगु प्याः चाइगु धइगु नं छगू रोगया बारे उल्लेख यानातःगु। जिघांसा पिपासा। अले उच्चारो सावो धकाः नं दिसा पिसाब याये मालीगु नं, हला, व नं तक उल्लेख जुयाच्वंगु दु का। हला, छगू रोगया बारे, रोग धइगु व नं रोके याये मफु नि ला झीत। नयेत्वने धुंकाः ला अथें प्वाथय् थानाच्वनी मखुत ला, प्वाथय् तये तये मजिल। पचय् जुइ धुंकाः हानं बां छ्वये माल हला, दिसा पिसाबया रूपय्। थुकथं न्यय्‌गू प्रकारया रोग उल्लेख यानातःगु दु कि थ्व गिरिमानन्द सूत्र धकाः सूत्रय्। ला उगु अवस्थाय् वसपोलं थज्याःगु प्रकारया रोग विभिन्न छगू छगू आकारं उत्पन्न जुइगु रोगया बारे कना बिज्यानातःगु। तर उकी मध्ये दकलय् तःधंगु रोगया रूपय् वसपोलं कना बिज्यानातःगु हे नयेपित्याःगु, जिघांसापरमा रोग। हला? अय्‌जुयाः थ्व दकलय् तःधंगु रोगयात झीसं, झीपिं संसारय् च्वंतले, जीवित जुयाच्वंतले, हला, अस्थायी रूपं जूसां यायेमाःगु उपचार झीसं यायेमाल। अले दकलय् तःधंगु थ्व रोग मदय्‌का छ्वयेगु लागि नं झीसं प्रयास यायेमाल। दकलय् तःधंगु न्हय्‌पित्यागु रोग मदय्‌का छ्वयेत न्हाचः जिं धयाथें छु यायेमाल। हानं जन्म जुइ मालीगु अवस्था मदय्‌का छ्वयेमाल। अले उकियात छु यायेमाल झीसं? उकियात जन्म जुइ म्वाःलेकेत छु यायेमाल ले? छु यायेमाल? हँ? मृत्यु जुइत सिनावनी होला। छु यायेमाल ले? निर्वाण लाभ याना कायेमाल हला। निर्वाण लाभ याना काल धाःसा जक थ्व न्हय्‌पित्यागु रोग सदाकालिक रूपं मदय्‌का छ्वये फइगु खः। उकिया लागि झीसं प्रयास यायेमाल, उथें मेमेगु रोगं नं बचय् जुइगु झीसं प्रयास यायेमाः। थौंकन्हय् मौसमी रूपं उत्पन्न जुइगु रोग बचय् जुइगु लागि झीसं हला लुमु च्वनेगु, ख्वातुगु लं पुनेमाल हला, उथें लुमुका च्वनेमाल, खौंलिइ च्वने मजिल। थुकथं झीसं यायेमाःगु, याये फइगु छगू छगू विधि, छगू छगू रोगं बचय् जुइगु लागि अथे नं यायेमाः। अय्‌सा दकलय् तःधंगु लाभया रूपय् भगवान बुद्धं कना बियातःगु नं छु ले? आरोग्य परमा लाभा धकाः। निरोगी जुयाच्वनेगु दकलय् तःधंगु लाभ। दकलय् तःधंगु लाभ धकाः धयागु निरोगी जुयाच्वनेगु। खः ला कि मखु ले? गुलिसिनं धाइ, ध्यबा यक्व दःसा तःधंगु लाभ। ल? तःखाःगु छेँ दत धाःसा, दरबार थें जाःगु छेँ, जग्गा जमिन यक्व दत धाःसा, सवारी साधन यक्व दत धाःसा, बैंक ब्यालेन्स यक्व दत धाःसा, ध्यबा करोडौं करोड दत धाःसा लाभ खः ला कि मखु ला? व नं लाभ खः ला? ध्यबा छुं हे मदय्‌कं निरोगी जुयाच्वनेगु नं तःधंगु लाभ खः ला? ध्यबा छुं हे मरु, नयेगु त्वनेगु हे मरु, च्वनेगु बास हे मरु, निरोगी जुयाच्वनेगु तःधंगु लाभ जुइ ला कि मजुइ? जुइ ला? नयेगु त्वनेगु नं मरु, ध्यबा छुं नं मरु, तर निरोगी जुयाच्वन। तःधंगु लाभ खः ला कि मखु ला? भगवान बुद्धं धयाबिज्यानातःगु दकलय् तःधंगु लाभ निरोगी जुयाच्वनेगु, स्वस्थ जुयाच्वनेगु, रोग मदय्‌काच्वनेगु खः ला कि मखु? अले नयेगु त्वनेगु मन्त धाःसां नं, निरोगी जुल कि नयेगु त्वनेगु दय्‌के फइ नि हला। थःके शरीर शक्ति दइ, निरोगी न्ह्याबलें स्वस्थ जुयाच्वन धाःसा ज्या नं याये फइ, ध्यबा नं कमय् याये फइ हला। मेमेगु लाभ प्राप्त याना काये फइ निरोगी जुयाच्वन धाःसा। यदि थः हे अस्वस्थ जुयाच्वन धाःसा न्ह्यागु हे ध्यबा दयेमा, न्ह्यागु हे सुख सम्पत्ति दयेमा, उकी भोग याये खनी ला? डायबिटिस जुयाच्वन, नयेगु त्वनेगु यक्व दु, मिखां जक स्वयाच्वने माली हला। यक्व नयेगु त्वनेगु दःसां नं, परिकार यक्व दःसां नं दक्व नये जिल ला? मजिल, छाय् ले? निरोगी मजूगु कारण हला। अथे चिल्लो तयातःगु यक्व दु, कोलेस्ट्रोल दु, बढे जुयाच्वन। नये यः हला, तर नये मखं। छाय् ले? रोगी जूगु कारण। यदि निरोगी जुल धाःसा व नं नये खनी हला। अय्‌जुया निरोगी जुयाच्वन धाःसा थःत माःगु धन सम्पत्ति कमय् याये, मेमेगु सुख सुविधा दय्‌केगु ला याना यंके फइ निरोगी जुयाच्वन धाःसा। अय्‌जुया भगवान बुद्धं निरोगी धइगु दकलय् तःधंगु लाभया रूपय् वसपोलं कना बिज्यानातःगु। तर दकलय् तःधंगु रोगया रूपय् वसपोलं कना बिज्यानातःगु न्हय्‌पित्यागु। हँ? अय्‌जुया झीसं शारीरिक रूपं झीत जुइगु थ्व रोग पीडा मदय्‌का छ्वयेगु लागि नं झीसं प्रयास यायेमाः। अले मानसिक रूपं उत्पन्न जुइगु विभिन्न प्रकारया रोग, झीगु मन स्यंकीगु मभिंगु सोच विचार झीके उत्पन्न जुल कि उकी मानसिक रोग हला। लोभ, तृष्णा, आसक्ति बढे जुल कि, द्वेष भाव, क्रोध भाव, वैर भाव बढे जुल कि, ईर्ष्या जुइगु स्वभाव, डाह जुइगु स्वभाव, घमण्डीपन, अहं भाव, जिद्दी जुइगु स्वभाव, एकोहोर जुइगु स्वभाव हला। थ्व दक्व मानसिक रोग खः ला कि मखु? अय्‌जुया थज्याःगु स्वभाव मदय्‌का छ्वयेबल धाःसा, दक्व क्लेश मदय्‌का छ्वयेबल धाःसा मानसिक रोग नं मदय्‌का छ्वये। अय्‌जुया मानसिक रूपं नं शारीरिक रूपं नं स्वस्थ भाव झीके दत धाःसा दकलय् तःधंगु लाभ हला। अले दोस्रोगु कारण छु ले? संखारा परमा दुःखा। थ्व लोकय् दुगु दकलय् तःधंगु दुःख धकाः धइगु छु ले? संस्कार। संस्कार धकाः धइगु छु ले? झीसं ला धयाच्वन संस्कार दय्‌केमाः धकाः ला। संस्कार दय्केमाः धायेबलय् छु अर्थं झीसं धयाच्वना? झीके भिंगु बानी बेहोरा, भिंगु आचरण झीके दय्केमाः धयागु अर्थं नं संस्कार धकाः छ्यलाच्वनागु ला। झीसं थथे धर्मकर्म याये अवस्था झीत प्राप्त जुल कि, झीत भिंगु संस्कार प्राप्त जुयाच्वन धकाः धाइ ला। रीतिरिवाज उकियात नं संस्कार धकाः धाइ हिन्दू धर्म अनुसार। रीतिरिवाजयात, हला। अथें बानी बेहोरयात नं संस्कार धकाः धयातःगु दु, झी व्यवहारय् छ्यलेगु अनुसार। तर धर्मय् संस्कार अथवा संखार धकाः धयातःगु उकी नं विभिन्न अर्थ दु। छगू अर्थ छु ले, थ्व लोकय् खनेदइगु हेतु प्रत्ययद्वारा उत्पन्न जुइगु गुलि दु, व दक्वयात संस्कार धकाः धयातःगु। हेतु प्रत्ययद्वारा उत्पन्न जुइ दक्वं। धायेबलय् थ्व लोकय् खनेदइगु निर्जीव पदार्थ नं दुथ्याः वं। हला? अथें सजीव सत्त्व प्राणीपिं नं दुथ्याः वं। गुम्ह सत्त्व प्राणीपिं अथवा गुगु पदार्थ हेतु प्रत्ययद्वारा उत्पन्न जुइ, व दक्वयात संस्कार धकाः धयातःगु। व छगू अर्थ खला। अले मेगु अर्थ हानं छु ले, पञ्च उपादान स्कन्ध, पञ्चस्कन्धयात नं संस्कार धकाः धयातःगु दु। अले पञ्चस्कन्धय् हे छगू अंगया रूपय् नं उल्लेख जुयाच्वंगु संखार धकाः। पञ्चस्कन्ध धकाः धयागु न्यागू प्रकारया समूह, मखु ला? न्यागू प्रकारया समूह। झीगु थ्व शरीरय् स्वल धाःसा, सत्त्व प्राणीपिं शरीरय् स्वल धाःसा न्यागू प्रकारया समूह खनेदु। व छु ले? रूप, वेदना, संज्ञा, संखार, विज्ञान। थुकियात पञ्चस्कन्ध धकाः धाइ ला। अले पञ्चस्कन्ध मध्ये छगू स्कन्ध छु ले? संखार स्कन्ध धकाः उल्लेख जुयाच्वंगु। संखार। तर थ्व गाथालय् उल्लेख जुयाच्वंगु पञ्चस्कन्धय् संस्कार धकाः नं उल्लेख जुया। व पञ्च उपादान स्कन्धयात नं संस्कार धकाः धाइ। पञ्च उपादान स्कन्ध। अले हानं मेगु अर्थ छु ले? संस्कार धकाः धयागु छगू कर्मयात धाःसां ज्यू। झीसं याइगु कुशल अकुशल कर्म, उकियात नं संस्कार धकाः धयातःगु। ला? झीसं याइगु कुशल अकुशल कर्म, उकियात नं संस्कार धकाः धयातःगु। अय्‌जुयाः संस्कार स्वल धाःसा व अनुसारं, व अर्थ अनुसारं कर्मया अर्थं स्वल धाःसा स्वंगू प्रकारय् विभाजन यानातःगु दु, स्वंगू आकारं विभाजन यानातःगु दु। ला? पुण्य संस्कार, अपुण्य संस्कार, आनञ्जय्य संस्कार धकाः ला। आनञ्जय्य अभिसंस्कार, अभिसंस्कार धकाः नं दुथ्यानाच्वंगु दु, आनञ्जय्य अभिसंस्कार। अले कर्म हिसाबं झीसं स्वल धाःसा पुण्य संस्कार धकाः धयागु छु ले? लोभ, द्वेष, मोहद्वारा विहीन, लोभ, द्वेष, मोह विहीन कार्य। झीगु मनय् अलोभ, अद्वेष, अमोह उत्पन्न जुइगु लागि यायेमाःगु कार्य ला। झीगु मनय् क्लेश उत्पन्न मजुइकथं याइगु कार्ययात पुण्य संस्कार धकाः धयातःगु ला। झीसं दान बीगु, शील पालन यायेगु, ध्यान भावना यायेगु, व नं छगू भिंगु संस्कार अथवा पुण्य संस्कार रूपय् उल्लेख जुयाच्वंगु दु। दान बीबलय् झीगु मनय् लोभ कम जुयावनी कि मवनी? आशा मयासें दान यात कि कम जुयावनी ला। थौं झीसं 100 रुपियाँ दान यानाः जितः 1000 रुपियाँ प्राप्त जुइमा ला। थौं बुद्ध पुजा यानाः जितः निरोगी जुइमा, धन सम्पत्ति यक्व दयेमा ला धकाः दान बिल कि लोभ कम जुइ कि मजुइ? कम जुइ मखु। आशा मदय्क, छुं हे आशा अपेक्षा मयासें दान बिल धाःसा जक लोभ कम जुइ। धात्थेंगु दान धकाः धइगु नं व हे खः नि ला। छुं हे आशा अपेक्षा मयासें त्याग यायेगु। अय्‌सा झीसं ज्ञानमालाय् नं न्यनातयागु, दानया बलं लोभ मदयेमा ला। आशा अपेक्षा मयासें दान बिल कि लोभ कम जुया, लोभ मदय्का छ्वयेफीगु विधि। अय्‌जुया थ्व पुण्य संस्कार धकाः थ्व लोभ मदय्का छ्वयेगु लागि ला यायेमाःगु कार्य। उथें हे शील पालन यायेबलय् झीगु मनय् च्वंगु द्वेष भाव, क्रोध भाव, वैर भाव कम जुइ ला कि मजुइ? सकल सत्त्व प्राणीपिनि प्रति झीसं मैत्री भाव तयाः ला खः शील पालन यायेगु, मखु ला? सुं सत्त्व प्राणीपिन्त हिंसा पैदा याये मखु, सुयागु नं खुया काये मखु, सुइत नं दुःख कष्ट जुइ मखु, जिगु ज्या याये मखु धइगु नियम ला अहिंसा प्रतिपदा धकाः धाइ ला। अहिंसा झीसं मुख्य हेतुया रूपय् तयाः शील पालन यायेत मनय् च्वंगु थ्व द्वेष भाव, क्रोध भाव, वैर भाव मदय्का छ्वये फइ। थ्व पुण्य संस्कार द्वारा झीगु मनय् च्वंगु क्लेश कम याना छ्वये फइगु कारण ला। थुकथं कुशल कार्य यायेबलय् झीगु मनय् च्वंगु क्लेश कम याना छ्वये फइ, उकियात पुण्य संस्कार धकाः धाइ। अले अपुण्य संस्कार धकाः धइगु झीगु मनय् लोभ, द्वेष, मोह बढे जुइगु आकारं याइगु कार्य, उकियात अपुण्य संस्कार धकाः धाइ ला। पञ्च दुश्चरित्र धकाः नं धाये ज्यू, दुष्कृत्य धकाः नं धाये ज्यू। प्राणघात याइगु, खुया काइगु, व्यभिचारय् लगे जुइगु, मखुगु खँ ल्हाइगु, चुगली याइगु, थःत नं मेपिन्त ज्या मवःगु वचन छ्यलेगु, मेपिनिगु मन चित्त दुःखय् जुइगु वचन छ्यलेगु, अथे लाःगु पदार्थ सेवन यायेगु ला। थ्व दक्वं क्लेश बढे जुइगु कार्य खः ला कि मखु ला, दुःख बढे जुइगु, थुकियात अपुण्य संस्कार धकाः धाइ ला। ज्याःगु कार्य शरीरद्वारा, वचनद्वारा, मनद्वारा जुइगु ला। शरीरद्वारा जुइगु कार्ययात काय संस्कार धकाः धाइ, वचनद्वारा जुइगु कार्ययात वची संस्कार धकाः धाइ, मनद्वारा जुइगु कार्ययात मनोसंस्कार धकाः। थ्व निगू पक्षय् नं विभाजन जुइ, कुशल पक्षय् नं, अकुशल पक्षय् नं। पुण्य संस्कारय् नं स्वंगू प्रकारया संस्कार, कायिक, वाचिक, मानसिक संस्कार। अथे अपुण्य संस्कारय् नं स्वंगू प्रकारया कायिक, वाचिक, मानसिक। थुकथं हानं स्वंगू प्रकारया विभाजन यात संस्कार धकाः कर्म हिसाबं स्वल ला। अले हानं जे संस्कार धकाः धइगु अरूपावचर ब्रह्मलोकय् तक नं जन्म जुइगु लागि हेतु जुइगु थ्व विपाक उत्पन्न याना बीगु कुशल कार्य। उकियात हानं जे अभिसंस्कार धकाः नं धयातःगु ला। थुकथं कर्म हिसाबं स्वल धाःसा नं संस्कार मुख्य रूपं स्वंगू प्रकारया विभाजन यानातःगु दु। व हानं छगू छगू स्वल धाःसा स्वंगू प्रकारया विभाजन यानातःगु दु। धकाः बिचाः मवल कि, काय् म्ह्याय्‌पिन्त बांलाक बिचाः याइ ला कि मयाइ? जि काय् हे मखु धकाः धाल कि, जि म्ह्याय् हे मखु धाल कि, बांलाक बिचाः याइ ला कि मयाइ? याइ मखु, छाय् जिमि काय्‌पिं हे मखु धकाः। तर उकिं नं आसक्ति भाव दत कि अथे जुइ। आसक्ति भाव मन्त धाःसा अनासक्ति नं दइ मखु, आसक्ति भाव नं मन्त, झंके बांलाक याये फइ का। हला? आः जिमि काय् धकाः झीसं बांलाक हेरबिचाः यानाः जितः बांलाक वृद्धावस्थाय् च्वनाः बांलाक मस्वल कि हेरबिचाः यानाः तं पिहां वइ ला कि मवइ? जिमि काय्‌यात उलिमछि दुःख सियाः स्वयाच्वन, हेरबिचाः यानाः जितः छकः हे मस्वः, नके त्वंके मयाः, छाय् जिं उलिमछि यानातयागु। हला? जिमि काय्, जि जिगु कारणं, जितः उपकार याःसां मयाःसां जिं यायेमाःगु कर्तव्य दु। हला? जिं यायेमाःगु कर्तव्य यानाच्वनागु धकाः यात धाःसा छुं हे आशा अपेक्षा मयासें लिपा स्वःसां मस्वःसां नं तं पिहां वइ। हला? छुं हे आशा अपेक्षा मदुनि। हला? अय्‌जुयाः जि जिगु धकाः क्वातुक ज्वनातल धाःसा न्ह्याथाय् नं दुःख हे खः। माः थें च्वंसां नं दुःख हे जुइ उकिं। जि जिगु धइगु भाव माः थें च्वंसां नं उकिं दुःख जुइ हे जुइ ला। अय्‌जुयाः चाहिँ गुबलय् तक झीसं थ्व पञ्चस्कन्धयात जि जिगु धकाः क्वातुक ज्वनातये उबलय् तक दुःख जुइ। संखारा परमा दुःखा धाःगु व हे कारणं। अय्‌जुयाः व मदय्‌का छ्वयेमाः अहं भाव ला जि जिगु धाःगु। सत्काय दिट्ठि धाःगु व हे ला खः नि ला, जि जिगु धकाः क्वातुक ज्वनातयेगु। स्रोतापन्न जुइबलय् चाहिँ थ्व सत्काय दिट्ठि धइगु मदयावनी। जि जिगु धइगु भाव मदयावनी। अले अन्तिम छगू कारण नं दइ ला, कुसमयं नं वने धुंकल। निब्बाणं परमं सुखं। थुके झीसं बांलाक थुइका यंकल धाःसा दकलय् तःधंगु सुख छु ले? निब्बाणं परमं सुखं। निर्वाण लाभ यानाः दकलय् तःधंगु सुख। निर्वाणय् छु दु कारणं दकलय् तःधंगु सुख धाःगु? निर्वाणय् साक्क भिंक नयेगु दु ला? नयेगु त्वनेगु दु ला? व थें न्ह्यइपुकेगु दु ला? पार्टी न्यायेकेगु दु ला? अले डान्स यायेगु, अले म्ये हालेगु, पिकनिक वनेगु, यो न्ह्यइपुकेगु छुं दु ला? छुं नं मदु। अले छाय् सुख धयातःगु ले? झीत सुख धकाः धइगु छु ले? न्ह्यइपुके दःसा, साक्क भिंक नये दत धाःसा, वसः तिसा दत धाःसा ला, थः यःगुपति, वसःतिस बांलाःगुपति दत धाःसा सुख खः ला कि मखु ला? हला? न्ह्याइपुके दत धाःसा, पिकनिक वने दत धाःसा, हला? यक्व दुःखकष्ट ज्या याये म्वाल धाःसा, न्ह्याबलें चाः हिलाः नये दत धाःसा सुख ला कि दुःख ला? न्ह्याबलें चाः जक हिलाः नयेगु। सुख ला कि दुःख ला? अथे नये दत धाःसा छुं हे ज्या याये म्वाःक। सुख ला कि दुःख ला? दुःख। अले आराम नं कायेगु का। मखु, मांबलय् आराम नं कायेगु, चाः चाः हिलाः, हला, गुबलें कालिंचौक, गुबलें गन, हला, चाः चाः हिलाः, गुबलें, हला, गन गन वनाः चाः हिलाः नये दत, सुख ला कि दुःख? का निर्वाणय् अय् चाःहिउ दुल ले अले। अले छाय् सुख धयातल का? निर्वाणय् अय् छुं हे मरु, तर अय्सां नं सुख धकाः धयातल। छु कारण धाःसा, निर्वाण लाभ याना काल कि निर्वाण धयागु छु ले, झीगु मनय् च्वंगु दक्वं क्लेश मदय्का छ्वये। उकियात निर्वाण धकाः धाइ। झीगु मनय् च्वंगु क्लेश दक्वं मदयावन धाःसा गुलि आनन्द ले ला। झीके तृष्णा आसक्ति दुगु कारणं झीसं न्ह्याइपुके दःसा ज्यू धयाः बिचाः याइगु खः नि ला। आसक्ति कारणं थ्व पञ्चकाम सम्पत्ति भोग याये धइ दयेमाः धकाः झीके आशा उत्पन्न जुइ हे थ्व तृष्णा आसक्ति द्वारा ला खः नि। व हे मदत धाःसा अले दुःखकष्ट भोग याये माली ला? माली मखु ला। हानं जन्म जुइ मखु का, निर्वाण लाःम्ह हानं जन्म जुइ मखु, जन्म मजुल कि छुं हे दुःख भोग याये माली मखु। थ्व लोकय् दुगु दुःख, संसारय् दुगु दुःख, थ्व मनुष्य लोकय् भोग यायेमाःगु दुःख अलग हे ला। अझ झी नरकय् जन्म काल कि, पशुपक्षी जनावर जुयाः जन्म काल कि, ला, प्रेत लोकय् जन्म काल कि भोग यायेमाःगु दुःख अलग हे दनि, थुइछ्यां यक्व तःधं ला। थ्व दक्वं दुःखं मुक्त जुइ फइगु, हानं जन्म मजुल कि खः, हानं जन्म मजुइक झीसं छु यायेमाल? निर्वाण लाभ याना कायेमाल। निर्वाण लाभ याना कायेत छु यायेमाल ले? याःगु कुशल कार्य यायेमाल, पुण्य कार्य यायेमाल। दानमय पुण्य कार्य, शीलमय पुण्य कार्य, ध्यान भावनामय पुण्य कार्य, थज्याःगु भिंभिंगु कार्य न्ह्याबलें न्ह्याबलें अभ्यास याना यंकल धाःसा झीगु मनय् च्वंगु थ्व क्लेश भति भति कम यायां दक्वं मदय्का छ्वयेगु शक्ति झीत प्राप्त जुइ। अय्‌जुयाः दकलय् तःधंगु सुख धकाः धयागु हे निर्वाण लाभ याना कायेगु, निब्बाणं परमं सुखं धकाः उल्लेख जुयाच्वंगु दु। आः यक्व समय वने धुंकल, सुंगु प्रकारया खँ उल्लेख जुयाच्वंगु दु का। दकलय् तःधंगु रोग छु ले? नयेपित्याइगु। अथे हे दकलय् तःधंगु दुःख छु ले? थ्व पञ्च उपादान स्कन्ध स्वरूपी संस्कार दकलय् तःधंगु दुःख। अथे हे निर्वाण लाभ याना कायेगु दकलय् तःधंगु सुख धकाः उल्लेख जुयाच्वंगु दु। झीसं नं थथे दकलय् तःधंगु दुःख मदय्का छ्वयेगु लागि, दकलय् तःधंगु रोग मदय्का छ्वयेगु लागि, नाप नापं दकलय् तःधंगु सुखया रूपय् उल्लेख जुयाच्वंगु निर्वाण लाभ याना कायेगु लागि नं झीसं प्रयास यायेमाः। थौंया धर्मदेशना यक्व ताःहाकःच्वनी मखु। थन पिदनाच्वंपिं, धर्मदेशना श्रवण यानाः पिदनाच्वंपिं, अथे हे दता जुयाबिज्याःपिं सकसितं नं न्ह्याबलें न्ह्याबलें सुस्वास्थ्य लाभ, निरोगी दीर्घायु जुइमा, थ्व जीवन सुखमय जुइमा, परलोक जीवन संसार यात्रा सुखमय जुयाः दुःखमुक्त जुइत, निर्वाण लाभ याना कायेत नं हेतु जुइमा धइगु कामना यासें थौंया धर्मदेशना थनसं क्वचाय्का छ्वये। भवतु सब्ब मङ्गलम्। सपोर्टेड बाइ तीर्थरत्न बज्राचार्य व अमिताभ बज्राचार्य सपरिवार वनबहाः यल। दिवंगत जिमि जहान धनबहादुर मानन्धरयात थुगु धर्मदेशनाया आनुभावं निर्वाण कामना यानाच्वना। तारा मानन्धर सपरिवार लगंख्यः यल। दाता कृष्णदेवी चित्रकार, विनोद चित्रकार, सारा चित्रकार, मेकपिस चित्रकार, ग्वार्को बाफल यल। थुगु धर्मदेशनाया आनुभावं सकल परिवारपिन्त निरोगी जुइमा, नापं मतुपिं सकसितं नं सुखावती भुवनय् बास लायेमा धकाः मंगल कामना यानाच्वना। थुगु धर्मदेशनाया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुख, शान्त व दीर्घायु नापं निर्वाण लाभ जुइमा धकाः मंगल मैत्री कामना यानाच्वना। दाता परिवार नुक्चिमान महर्जन, नानीमाया महर्जन, काय् रमेश महर्जन, भौ रमिला महर्जन, म्ह्याय् रमा महर्जन, छय्‌पिं आयाम, लुनिभा व अंशु महर्जन, डुपाट यल। थुगु धर्मदेशनाया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुख, शान्त व दीर्घायु जुइमा धकाः मंगल मैत्री कामना यानाच्वना। दाता रत्नकुमारी महर्जन, सिद्धिपुर थसि, विनोद महर्जन, सिद्धिपुर थसि, हाल बेल्जियम। यइपसिगु ज्याझ्वः स्वयादीम्ह छितः यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। अथे श्रद्धेय भिक्षु डाक्टर संकिच्च महास्थविरप्रति यक्व यक्व कृतज्ञता देछायाच्वना। क्यामेरा पर्सन सजग शाक्य नापं एडिटर नितेश महर्जनप्रति नं यक्व यक्व साधुवाद देछानाच्वना। थुगु ज्याझ्वः गथे च्वं? ज्याझ्वःया प्रतिक्रिया छ्वया हइ धइगु भलसा कासें बुद्ध धर्म व संघया आनुभावं सकल सत्त्व प्राणीपिन्त सुखी जुइमा, दीर्घायु जुइमा, भय अन्तराय आपत विपतं मुक्त जुइमा, नापं जाति जरा व्याधि मरण भव संसार चक्रपाखें मुक्त जुयाः निर्वाण लाभ याना काये फयेमा धइगु मंगल मैत्री कामना यासें जि बुद्धरत्न शाक्य थुगु ज्याझ्वःपाखें बाय्, सुभाय्, भवतु सब्ब मंगलम्। दुक्खं अरियसच्चं जातिपि दुक्खा जरापि दुक्खा अप्पियेहि संपयोगो दुक्खो।